थपड़ी बजा दी भैया खातिर बड़ा सुंदर राहुल बाबू ही जा कि दही बन के रहो तो हो गई बटीका दूध बन के कबहू भाई देखी जुगा जमाना ऐसा बदल गई बा। चंदन भैया हमरा बड़का भैया बैठल बानी सत्य नारायण भैया स्वागत बा बलिया के धरती पे आओ हमनी के जीवन बानी तिवारी जी बैठल बानी अभी प्रमुख बानी लेकिन जब सपना भगवान माता रानी से के निवेदन बाकी एकदम पूरा हो जाए आ कौना भाव में देखिए एगो सामाजिक गीत बा कि असकल जुगवा के हमारा बाबा भारतीय समाज में बानी जा कोई दिक्कत नहीं ना जी कि धर्म ईमान के होके शुद्ध नहीं रहा बड़का भैया कभी जी आज प्रणाम करते हैं कि अब राजा है कभी में बाना अजीत हलचल जी हम चार के ऊपर बैठल तो ठीक लगे और अच्छा कोनो बात नहीं कौन भाव में कि असकल जुगवा के हमारा बाबा सबसे तगड़ा नाचा वो चलता भारती जी रोवा होने से आई तनी तो अतनी भैया स्थाई भैया देवे के बाद सब तो सुन रही अर्जुन भैया कि ठेहुना धर चले हजारों हजार रुपया आशीर्वाद माता रानी से दिन हो रहा बाकी पद प्रतिष्ठा सही बनल रह रहा लेकिन और का कहे जवा चंदन भैया कि खइला बिनु डहकत बालो खैला बगैर डहकत तालो बाप महतारी लेकिन बबुआ के कमाई कुलिए जाता ससुरारी बहुत बहुत धन्यवाद भैया के लेकिन कोना भाव लेना खैला बिनु डहकत बालो Thank you.